ख़बर मां कराची में ज़ाल के क़त्ल करे आपघात जो ड्रामो रचाइण की कोशिश। अदालत जवाबदार हसान बिन मदनी की ज़मानत वारी दरख्वास्त रद्द करे छॾी। एडवोकेट जिब्रान नासिर मेडिकल रिपोर्ट ऐं ॿिया सबूत पेश कया। सबूतनि की रोशनी में जवाबदार पंहिंजी ज़ाल के क़त्ल कयो आहे। जवाबदार के सिंध हाई कोर्ट के अहाते में गिरफ्तार करे मथस गुलशन इकबाल थाने ते केस दाख़िल कयो वियो आहे। बिल्कुल नासी नवा के अपडेट कयूं पिया। कराची खां ज़ाल के क़त्ल करे आपघात जो ड्रामो रचाइण की कोशिश। अदालत जवाबदार हसान बिन मदनी की ज़मानत वारी दरख्वास्त रद्द कई है। एडवोकेट जिब्रान नासिर मेडिकल रिपोर्ट ऐं ॿिया सबूत पेश कया। सबूतनि की रोशनी में जवाबदार पंहिंजी ज़ाल के क़त्ल कयो आहे। अदालत पारां इहो चयो वियो जवाबदार के सिंध हाई कोर्ट के अहाते मां गिरफ्तार करे मथस गुलशन इकबाल थाने ते केस दाख़िल कयो वियो आहे। पुलिस जो चवणु आहे नाज़ी नवा के आगाह कर रहा हूँ। जवाबदार के सिंध हाई कोर्ट के अहाते में गिरफ्तार किया है। ज़ाल के क़त्ल करे आपघात जो ड्रामो रचाइण की कोशिश। अदालत जवाबदार के गिरफ्तार करायो है। कराची नाज़ी नवा के आगाह कयूं पिया। एडवोकेट जनरल जिब्रान की अदालत में इहो केस थियो आहे। ज़ाल के क़त्ल करे आपघात जो ड्रामो रचाइण की कोशिश कई वई। इन जा वधीक तफ़सील मालूम कंदासीं। इसहाक सर की लाइन ते मौजूद है। इसहाक आगाह कजो। बिल्कुल ॾिसो, सिंध हाई कोर्ट में ज़ाल के क़त्ल करण खां पोइ ख़ुदकुशी वारो मामलो आहे जंहिंमें अदालत पारां जवाबदार ज़मानत उहा रद्द करे छॾी आहे। जॾहिं त पुलिस पारां जेको आहे जवाबदार खे अदालत जे अहाते मां गिरफ़्तार करे वरितो आहे। जॾहिं त जेके सबूत हुया उहे जेको अदालत जे आॾो पेश कया विया। तंहिंखां पोइ जेकी जवाबदार ज़मानत हुई उहा अदालत रद्द करे छॾी, जंहिंमें जिब्रान नासिर पारां जेको आहे जेकी मेडिकल रिपोर्ट ऐं ॿिया जेके सबूत हुया उहा अदालत जे आॾो रखिया। तंहिंखां पोइ जवाबदार पारां जेको आहे ज़ाल के क़त्ल करण खां पोइ जेको आहे उन ड्रामो रचायो जंहिं जवाबदार जेको आहे पाण खे जेको आहे पाण सां ख़ुदकुशी करण जी कोशिश कई। हुन सां गॾोगॾु जवाबदार के खिलाफ़ जेको आहे गुलशन इकबाल थाने में केस दाख़िल आहे। अदालत जो चवणु आहे त जवाबदार खे गिरफ़्तार कयो वञे। जवाबदार पारां पंहिंजी ज़मानत लॻाई वई हुई जंहिंमें अदालत पारां जवाबदार जी ज़मानत रद्द करण खां पोइ पुलिस जवाबदार खे जेको आहे गिरफ़्तार करे वरितो आहे। पुलिस जो चवणु आहे त जवाबदार खे जेल मुंतक़िल कयो वेंदो। जी ठीक है, वॾी महिरबानी। इसहाक आगाह कयो।